अस्सलाम वालेकुम। मिशन वडी न्यूज़ नेटवर्क में भलीकार ख़बर सां शेयर कंदा हलूं। मिशन वडी शहर का जिते ईद उल अज़हा जे पुरमसरत मौके ते इंतज़ामिया ना अरीजा लीका सब लताड़े छॾिया। मिशन वडी जी मेन जामे मस्जिद तोड़े पुलिस स्टेशन तरफ़ वेंदड़ रोड ते बरसाती पानी जमा थियल हुजण सबब शहरी तोड़े निमाज़ी सख़्त परेशानी खे मुंहुं ॾिनो। जॾहिं त इंतज़ामिया पारां मिशन वडी में ईद उल फितर तोड़े ईद उल अज़हा ते को बि सफ़ाई जो इंतज़ाम न कयो वियो। शहरनि पारां सख़्त कावड़ जो इज़हार कयो वियो आहे। शहरनि पारां इंतज़ामिया का मुतालबो कयो वियो आहे त मिशन वडी जे मेन रोड तोड़े जामे मस्जिद जे मेन गेट तां सफ़ाई कराए वञे, जीअं ईंदड़ वेंदड़ निमाज़ी परेशानियुनि खां बची सघनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट जे लाइ विज़िट करियो असांजी वेबसाइट मिशन वडी न्यूज़ नेटवर्क।